के फसल ठीक बड़ी लगे चला होने बैठ के बतिया दिन की गेहूं तैयार बारिश सर हाँ तो कटवाओ जल्दी ए जाने नु नहीं खे मिला हमारा काम बा पानी बरसवाए के बा खेतवा में पानी बरसावे के बाद हाँ पानी तू बरसा तो काम है तरह हम कौना खाना के भेजा बा तू हां खानदान तो तहार तो अभी मत बरसो यहां हमार कटा जाए दो हाँ तो चलो ना तो पहले चलो बतिया ना गेहूं कटवाओ ठीक बा हमार मुंह पिछुआ था हमरा पानी बरसवाए के बा पानी बरसाओ के बाद हाँ का बोलत तो रहा मतलब जब चाहे तो पानी बरसा दे हम जब चाहे तब पानी बरसवा दे हां तो का बुझत रह तू हमरा के भगवान हो गइल तू भगवान से को मत पूछियो तारा से बतावत तनी केहू से कहियो जो परदादा रहले नी एगो लगी रखले तो लगिया से जन तरका करनी सामने के जहां मन करेला जावना खेत में ओकर जरूरत पड़बा दिए से कटल सब आसमानवा में खोद दे खोद देनी सब बारिश हो जाला हमनी के काम हो जाला भारी तो का बुझत रह हमनी के हो तब बड़ी तहनी के भारी हमनी के का बुझत ओ से बेसी हमार चारदादा पहुंच रहले हमनियो के जितना खेत बाड़ी सनु हां गांव खेत में काम करले सता नाला लोग खेत में काम करे नु हां तो लोग घर से खाना लेके जाओ खियावे खातिर अच्छा तो हमार परदादी ले गईली चरदादी खाना खियावे के अच्छा उ ले गईले खानावा खइले हां आ एगो आम खूब सुंदर है चभल है आ चाभ के हां भूला गले ध देले बैला के पीठवा पर हे हां वो सार बैल के पीठ पर उ विशाल आम के गाछ भइल बा हां कि आज तक जितना हमनी के हर चला सो खेत में हां छे चलेला यही तो सरकार कदू गर्दादा बैल के दे पर आटी फेंक ले तो कदू गाछ जाम गेल त छे कदू चलेला कम ना फेंक साचो साचो हां रहे द हमार दादा के आठी बिगले तो बैल पर जामल ना आ तहार पर दादा लगी रखले बाड़े आ खोद देले तो बरखा होके लगेला ओके टाड़ी का कहला हमरा के बड़ा देला बाड़े दवाई अब रात भर सोचिए उ और तो की में गाछी लगा दे